या जिंदगी में जितना जरूरी बा अध्यात्म उतने जरूरी बा विज्ञान। अध्यात्म हमनी के आंतरिक उत्थान करेला तब विज्ञान हमनी के सांसारिक जीवन के उत्थान करेला। नमस्कार प्रणाम रउआ लोगिन के हम भोजपुरिया लइका। आज हम रउआ लोगिन के घुमावे लाइल बानी राजधानी पटना स्थित तारामंडल में। पहले से भी बहुते खूबसूरत हो गइल बा। यहाँ विज्ञान के क्षेत्र में मानव इतिहास के उपलब्धि के भंडार बा, जैसे कि पहला सैटेलाइट के मॉडल, तारा और इस सूरज के जानकारी, धरती के बारे में, महान वैज्ञानिक चंद्रशेखर जी, आर्यभट्ट जी के बारे में, अपन सूरज देवता के कहानी, अलग अलग सोलर सिस्टम के मॉडल, जेम्स वेब टेलीस्कोप, चंद्रयान और मंगलयान सहित और ही बहुत कुछ। साथ ही मौका मिली 3D शो देखे के, जेकर टिकट चार्ज बा खाली 100 रुपया। अगर अपने के भी विज्ञान में रुचि बा आ चाहत बानी कि रउआ लइका में भी वैज्ञानिक चेतना बढ़े, तब पूरा परिवार संगे जरूर एक बार यहाँ आई। जय विज्ञान।